बेबी कौन कर तमे मटर तोड़ीच तुम बाडीर मटर देखल केते बड़ बड़ अरे वाह बहुत बड़ बड़ हो तुम बाडी रे आउ कौन सब कर देखल आमको एपटे कौन ये कौन लगेच मटर एत लगेच अरे वाह बहुत सुंदर है ये कुंदूरी आउ कौन कर एपटे एपटे देखल एपटे कौन एपटे आसिल एपटे एपटे कौन लगेच एगुड़ा कौन बैगण देखल केमी तुम बैगण अच्छा ये देला तुम बैगण बाडी तुम बहुत बड़ बड़ गछ होईची आउ कौन एपटे देखल आउ कौन एपटे कौन बिलाती गछ लगेच आ ये कौन कुंदूरी आउ कौन लगेच देखल चलो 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 ये कौन ये फूल कोबी ना बंधा कोबी पियाज आउ कौन लगेच देखल ये कौन अरे वाह बहुत सुंदर होईची आउ कौन एपटे कौन अच्छी एपटे कौन बिलाती आउ आलू लगेच हेला आउ कौन ओ एपटे आस पळे आस घर को जीवा पळे आस सी रसुण आउ एपटे कौन अच्छी एपटे कलरा एठी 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 बिलाती तमें जो मटर धरिच जी जे तुमको देखुं तुम दब ना दब हो ताले जे जे मटर खाइबे सब्सक्राइब करदेबे आउला समस्त को गोटे गोटे दब कौन कह देखल केतेटा धरिच मटर बहुत गुटे धरिच हो समस्त को हो समस्त गोटे बाय बाय करदेल एठी फोन रे बाय बाय कर दियो तुमको जे जे देख